Waheguru Waheguru Waheguru. ਸਾਰੇ ਨ ਜਾਣਾ ਤੇਰੀ। ਸਭ ਤੇ ਵਡਾ ਸਤਿਗੁਰ ਨਾਨਕ, ਜਿਨ ਕਲ ਰਾਖੀ ਮੇਰੀ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਸ਼ਲੋਕ ਮਹਲਾ ਪਹਿਲਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮਿਹਰ ਸਦਾਈ। ਅੰਧੇਰੋ ਜੂਠੇ ਪੈਜ ਬਾਹਰ, ਦੁਨੀਆ ਅੰਦਰ ਫੇਲ। ਅੰਧੇਰੋ ਜੂਠੇ ਪੈਜ ਬਾਹਰ, ਦੁਨੀਆ ਅੰਦਰ ਫੇਲ। 68 ਤੀਰਥ ਜੇ ਨਾਵੇ, ਉਤਰੇ ਨਾਹੀ ਮੇਲ। ਜਿਨ ਪਟ ਅੰਦਰ ਬਾਹਰ, ਗੁਦੜ ਤੇ ਭਲੇ ਸੰਸਾਰ। ਤਨ ਨੇਵ ਲਗਾ ਰਬ ਸੇਤੀ, ਦੇਖਨੇ ਵਿਚਾਰ। ਰੰਗ ਹਸੇ ਰੰਗ ਰੋਏ, ਚੁੱਪ ਵੀ ਕਰ ਜਾਏ। ਪਰਵਾਹ ਨਾਹੀ ਕਿਸੇ ਕੇਰੀ, ਬਾਜ ਸਚੇ ਨਾਏ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਬਾਣੀ ਪਹਿਲੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਅੰਦਰੋਂ ਝੂਠੇ ਪੈਜ ਬਾਹਰ, ਦੁਨੀਆ ਅੰਦਰ ਫੇਲ। ਗੁਰੂ ਮੇਰਾ ਸ਼ਬਦ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਯੋ। ਅਸਾਂ ਕੇਤਿਰੋ ਬि ॿाहिरीं रूप सां सचार थी करे रहूं, इहे पंहिंजे पाण खे सही साबित करे हलूं, लेकिन असां आंतरिक रूप सां केतिरा कूड़ा आहियूं, उहो त गुरू साहिब खे पूरी ख़बर आहे। ॿाहिरीं रूप सां असां दुनिया खे केतिरो बि पंहिंजो अलॻि अलॻि रंग ॾेखारींदासीं, लेकिन अंदरि में रंग जेको हले थो, उहो दातार खे ख़बर आहे, छो की आत्मा परमात्मा सां जुड़ियल आहे। शरीर भली ॿाहिरीं लोक सां जुड़ियल आहे, लेकिन आत्मा सां त परमात्मा ई जुड़ियल आहे। अंदरो झूठे, अंदरि पूर्ण रूप सां केतिरो बि कूड़ भरियल आहे। असां केतिरो बि ॿाहिरि रूप सां सुठा थी करे रहूं, लेकिन अंदरि जी परमात्मा सभु ॼाणे थो। 68 तीरथ जे नावे, उतरे नाही मेल। जाते काते धाम, जाते काते असां तीर्थ कयूं था, उन सां छा थो थिए? सभु शरीर ई उन खां ख़ुशि थिए थो, परमात्मा नथो ख़ुशि थिए। ना ई आत्मा खे उहा संतोषजनक उहा ॻाल्हि वणे थी। वॾो कारण इहो आहे की अंदरों ताणी जेसि ताणी परमात्मा खे ॻाल्हि सम्झ में न ईंदी की अंदरि ताणी तूं केतिरो सही आहीं। कुझु माण्हू लोकनि खे ॾेखारण वास्ते ॿाहिरीं रूप सां पंहिंजे पाण खे ॾाढो सुठो सम्झंदा आहिनि ऐं ॾेखारींदा बि आहिनि, लेकिन गुरू महाराज चवंदा, तूं नानक खे ॾेखार की केतिरो सुठो आहीं, परमात्मा खे ॾेखार। जिन पट अंदरि ॿाहिरि, गुदड़ ते वॾे संसार। संसार खे ख़ुशि करण वास्ते तूं वेठो आहीं। गुरू महाराज चवनि था की अंदरि जेतिरो तूं सच ऐं सच सां गॾु रहंदे, ओतिरो वधीक परमात्मा जे नज़दीक पहुचंदे। तूं हमेशह सच ॻाल्हाए ऐं सच मन में रख। केतिरा माण्हू तोसां रुसी वञनि, केतिरो तोखां परे थी वञनि, जी परवाह तोखे करणी न आहे। परवाह न आहे किसे खे बि। हमेशह सच खे साथ ॾियणो आहे ऐं सच सां गॾु हलणो आहे। अंदरि बि उहो ई रखिणो आहे ऐं ॿाहिरीं रूप सां बि उहो ई हुजणो खपे। बोल गुरू नानक देव की, साची दरबार, गुरु ग्रंथ साहिब की।